अउ अंगना मारिस ते कोन हरे या? इही तो नवा सचिव हरे या। इही नवा सचिव हरे या। हाँ, सचिव मांग बा फार्म में दस्तखत कराए हो किरण कुमार? आई दस्तखत तो करे रहेंव महूँ हा। इही तो नवा सचिव हरे या। ए किरण कुमार, हाँ? अरे तोर बारे में कुछ समझ में नहीं आय यार। अरे कहाँ आथस, कहाँ जाथस, कुछ समझ नहीं आय भाई। किरण ला चाय लानिस हे। आई मोला कहे, तो कोन ला आई मैं मौसी घर बैठे ल गे रहेंव। मैं यहाँ मौसी घर आए नहीं, तुँहर घर बैठे मैं आया। हाँ, तोला तो मौसी घर, तैं दे पड़ोसी घर बैठे फुर्सत रहे किरण कुमार। अरे समय के ख्याल करे कर, समय ला दे, अउ लइका ल स्कूल भेज। समय के मतलब महूँ जानथों किरण के बाबूजी। हाँ। किरण के सहेली मन आय रहिस हे। अच्छा। सब्बो बहिनी ना, हाँ। घर में सुग्घर लगा के खाना खाइस हे। ओकर बाद ना कापी पुस्तक ला धर के स्कूल तली पढ़े गिस या। अच्छा, स्कूल चल दिस। आई का या? एक काम करबे किरण कुमार। का काम या? अरे हरी थोड़ा लापरवाह हे, विही ला समझा देबे कि भैंसा मन ला खेत डाहर लेगही, मैं तो जरूरी काम ना गुंडरदेही जात। हाँ। का बात हे ममता सीमा, आज तो बहुत ज्यादा खुश लगत हो। ए किरण। हाँ सीमा। तैं मोला पूछे? हाँ यार। किरण, मैं रायपुर गे रहेंव यार। रायपुर गे रहेस? हाँ। लेकिन काबर गे रहेस सीमा रायपुर यार? नर्स के ट्रेनिंग दिलाए बर। अच्छा, अच्छा, तो रिजल्ट का आही? मैं तो पास हो गेंव। पास हो गेस? हाँ। बधाई हो सीमा। Thank you. अउ ममता? हाँ किरण। तहूँ तो रायपुर गे रहेस? हाँ। त तोर का हाल चाल हे? मैं ना, मैं भी अच्छा नंबर से पास हो गेंव किरण। कसम से? हाँ। बधाई हो यार। Thank you किरण। अउ सुनो ना। हाँ। दोनों झन पास हो गए हो, खाली बधाई से काम नहीं चले, बता देथों। ए किरण। हाँ। मैं तोला ना बहुत ही जल्दी पार्टी दूहूँ। लेकिन याद से भूलना मत, बता देथों। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, ये तो बता। का होगे? तैं तो शिक्षा कर्मी में फॉर्म डाले रहे का? हाँ यार सीमा, डाले रहेंव। तो रिजल्ट का आइस? काला बताओं सीमा, 80% लाओं ना, फिर भी मोर नौकरी नहीं लगिस यार। ए किरण, वैसे भी तैं सरपंच के बेटी हस, आज नहीं तो कल जरूर तोर नौकरी लग जाही। ऐसी बात नहीं हे सीमा, मैं सरपंच के बेटी हूँ, एकर मतलब मोर नौकरी लग जाही कथो? हाँ। ऐसे कैसे होही? जब तक मैं अच्छा से पढ़ाई नहीं करहूँ, कड़ी मेहनत नहीं करहूँ, त नौकरी कहाँ से लगही यार? हाँ यार, है ना? अच्छा ये तो बताओ, तुम दोनों झन रायपुर गे रहे हो ना, त मोला काबर नहीं बुलाए हो? सुन यार किरण, जब हमन रायपुर गे रहेन ना, हाँ। तोर पास बहुत कॉल करेन यार। अच्छा, अच्छा, कॉल करतेस त एक बार तो मिस कॉल आतिस ना। चल झूठी, तोर मोबाइल बंद बताइस हे यार। अरे हाँ ममता, अब याद आइस हे, वो का हे ना, कुछ दिन पहले मैं अपन मौसी यहाँ चले गे रहे हूँ। जगदलपुर? अरे हाँ सीमा, जगदलपुर यार। तो वो तरफ ना नेटवर्क के बहुत ज्यादा परेशानी रथे, हो सकथे एकरे कारण नहीं लगिस होही। हाँ यार। है ना? अच्छा छोड़ो यार, ये तो बताओ रायपुर से मोर बर का का लेके आए हो? ए किरण। हाँ सीमा। मैं तोर बर ना स्पेशल मिनी टॉप लाए हँव। टॉप लेके आए हस? हाँ। अउ ममता? हाँ किरण। तैं का लेके आए हस? मैं ना तोर लिए पायल लेके आए हँव यार। पायल लेके आए हस? ममता, तोला तो पता हे ना, पायल मोला कितना ज्यादा पसंद हे, तो कब लाबे बता ना? सुन यार किरण, हाँ? आज तो मैं नहीं ले आए हँव, कल कॉलेज जाबो ना, तो साथ में लेके आ जाहूँ। लेकिन याद से लाबे ना, भूलबे मत, बता देथों। नहीं भूलों यार। ए किरण। हाँ सीमा। अच्छा, तैं जगदलपुर से हम दोनों बर का लाए हस? ओहो, काला बताओं ममता सीमा, तुम दोनों झन रायपुर गे रहे हो ना? हाँ। त बड़े बड़े मॉल में शॉपिंग करे हो। हाँ। अउ जगदलपुर में ना मोला टाइम ही नहीं मिलिस यार। अच्छा। त तुम दोनों के बर का लेके आए हँव पता हे? का लाए हस यार? लॉलीपॉप खरीद के लाए हँव। ए दे नानचुक चुचरे के लॉलीपॉप ला लाने, दूसरा नहीं मिलिस? ओहो सीमा, नाराज मत हो ना यार, उही सामने में दिखे त प्यार से उही ला तोर बर ले आए हँव। खैर कोई बात नहीं, अब के बाद ना हम दोनों के पसंद के लेके आबे। अच्छा ठीक हे, मैं वादा करत हँव, अगली बार ना तुम दोनों के पसंद के सामान लेके आहूँ, ठीक हे? हाँ। अच्छा बात तो बहुत करेन, हाँ। अब ये तो बताओ कि आज कॉलेज कौन से रास्ता से जाबो? सुन ना यार सीमा। हाँ? ऐसे करथन का, आज ना वो तालाब हे ना, तो वो तालाब के किनारे किनारे पैदल चलथन यार। तालाब के? हाँ। छी, बस्साथे, ओ डहर नहीं जान। सुन ना यार सीमा, अगर हाँ? तालाब से नहीं जाबो ना, त बदबू तो होबेच करही। हाँ, ममता। ऐसे करथन, बस के टाइम हो गे, चलो यार, आज बस से चलथन। बस से ही जाथन यार। चलो, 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 चलो। अरे, अब का होगे ममता सीमा? अरे, हमर सहेली राधिका कहाँ हे? ओहो, वो राधिका के ना अब हर रोज के परेशानी होगे हे यार, हमेशा लेट आथे, है ना? हाँ। ममता, हाँ? ऐसे कर ना, आवाज लगा के देख ले, कहाँ रह गे वो राधिका हा? हाँ यार, अरे राधिका, जल्दी आना यार, कॉलेज जाना हे। के सब ग्राम सभा चले गे, एक भी कोई गली में नजर नइ आत हे। अरे का करबे संगवारी हो, नवा नवा सचिव बने हों, अब मोर मन हर ग्राम सभा में जाय बर अतका व्याकुल हे, जेला मैं कहि नइ सकंव। ये ले देख ना यार, फिर एक ठन बात ला भुला गेंव। अरे आप ही मन असन मोर एक जहुरिया संगवारी हे, वो मोला बोले रहिसे कि जब भी ते पहली बार ग्राम सभा जाबे तब बुला लेबे। हाँ, मैं जल्दी जल्दी में भुला गेंव भाई। कोई बात नहीं यार, मैं कुछ देर ये जगह में इंतजार करथंव, बगल में घर हे, जल्दी से आ जाही, फिर दोनों भाई चले जाबो। अरे जल्दी आबे भैया, जल्दी यार। ए किरण। हाँ सीमा। सुन ना। का होगे? हम राधिका बुलाय बर जात हन, ते यही जगह हमला अगोरत रहिबे ना। लेकिन जल्दी से आ जाहू ना सीमा। हाँ, हाँ, बहुत जल्दी आत हन। याद से ना ममता सीमा, जल्दी से आ जाहू यार। हाँ, हाँ। सुनो, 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 स्वास्थ्य विभाग से जानकारी मिले हे कि गांव के तीर तीर में एवं तालाब के तीर तीर में गंदगी करना, गंदगी मतलब चीची, वो करना सख्त मना है। और जो कोई आदमी वो करते पकड़ा गया, उनको 1001 रुपया जुर्माना है। और जोन आदमी देख कर बताएगा, उनको 51 रुपये का पुरस्कार रखा गया है। लटपट सांस पुरथे दादा। का करबे दादा, कोटवारी करबे त अबड़ दुख, फेर गली घूमे बर अबड़ सुख। चल, ए पारा हो गे, ओ पारा निकलबो। चल। वाह रे टूरा, हांका डाले खतम नइ होय, रमले रोड तीर में अमर गे बेईमान। तोला थोड़ा बहुत साफ सफाई के बारे में ध्यान नहीं रुल्लू। हमर देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय, बहारत हे साय साय। काबर? हमर गांव ले एकदम स्वच्छता को ले चलना है। आई लमगोड़वा लेकर दाई बाप मन अक्कल नहीं सीखोय नहीं। ये ला देव करे रोगहा ल। त ये टूरा ल मैं काबर मारहूं? 51 मोर पग हित का घाटा है, हल्का से देखना भर तो है। ए पर बैठ अउ हिसाब से देख ले। या। दादा रे, माँ कसम, जगह नगा बुगा नगा है वो। एकदम बम है, थोड़ा बहुत नहीं कम, टोटल बम। त मैं टूरा ल किथों गा, भाई बबा जात के संगवारी बबा जात होथे, माई लोगन के संगवारी माई लोगन होथे, त तोला बाहिर बट्टा जाय ल भइस होही, त नानकुन गुड्डू नी मिलिस रे रोगहा। काबर ए टूरी सन कहाँ चुजात होबे रे बेईमान? ये रोगही रोगहा मोला देव का रे। वाह, 51 दूने 102। ऑलरेडी मोर पकत त मैं टेंशन कार पालों। मोला का करे बर हे? जोन करही एमन, हमला देखना भर तो हे। ए पर बैठ के हिसाब से देख लेथन अपन। अरे यार, कितना समय होगे ममता और सीमा ल गे, अभी तक राधिका ला बुला के नहीं आए हे। कैसे करूं यार, ए जगह में के झन, ऐसे करथो ना, थोड़ा सा इंतजार कर लेथो, फिर अकेले ही कॉलेज चले जाहूं। हीरे, हे, कहाँ जात हे दे भैंसी हरे? तोर यार, ये नोह में टेम्पो में नोह बतात। चलो, सज बाबा, चलो। दीवाना राधे का, दीवाना राधे का, बंसी वाले श्याम, मुरलिया गिदिंग गिदिंग रे। वो हो हो, जैसने पेरा कुटी माला खा हे वो, वैसने लद लद ले कुढ़ो हे बैरी मन। ते हाँसथस वो फूफू, काली हिकरा चौक के बात हे, गोबर ला बीनत रहे, ओ परोसिन डोकरी का कहा, ओ गोबर ला झन बीनबे रे हरी, जनमनो कर, मनसे के गोबर हे तैसे। तो की ओला खिचड़ी बनाही। चल हमर घर सरपंच दाई केहे हे, गोबर ला बीन देबे रे हरी, थरहा लगाए के लइक हो गे हे बेटा, आधा लग गे हे, पानी ल पलो देबे केहे। पहली खेत के काम, ओकर बाद गोबर बीने के काम। चलना चाहिए। मार गे दादा रे। तब ये टुरी ही काबर खेत के मेड़ में खड़े होही जी? अरे भाई, पढ़े लिखे ला जात होही, त सोझ बाय जाना चाहिए। लेकिन ये टुरी काकर घर के, देख लेथों। हत रे दो कही नहीं तो, मैं ह काकर घर के टुरी कथों, ये ह तो हमरे घर सरपंच के टुरी हे। आहा, एकर आघो बले जाहूं, त मोर सन गोठियार भुला जाही। जान डारही, नहीं जाओ, दूसरा रास्ता बोल जाना चाहिए। चल। वाह रे प्रेम चोपड़ा, अइसे बीच रास्ता म खड़े हे, जान दे। मैं जान रहेंव, ए टूरा के संगी साथी मन बहिर बट्टा गे होही, तेले ए टूरा ह अगोरत हे। लेकिन ए टूरा काकर घर के, यहू ल देख लेथंव। हात रे दो कहानी ही तो, मैं ह काकर घर के टूरा ए कथंव, परलोखिया ह घुरऊ टूरा ए। हमला का करे बर हे? ए डहन ला देखबे ते टूरी, ए डहन ला देखबे ते टूरा, मोला समझ आगे पूरा पूरा। काबर पहिने स्पेशल कपड़ा हे, मोला लगथे कुछ तो लफड़ा हे। चलो अपन आँखी ला सेक लेथन, मेड़ के ओधा म लुका के देख लेथन। अरे, तहू मन जाथो का जी पंचायत घर? अरे रुक जाओ भैया हो, रुक जाओ यार, मोर संगवारी आने वाला हे, फिर सब झन चल देबो मिलके। अरे कम से कम 5 मिनट तो रुक जाओ। ये टूरा ह मुही ल कथे का वो? अरे, मैं तो सोचत रहे हूँ, ये जगह मैं अकेली खड़े हों करके, लेकिन मोला लगथे, वो पेड़ के नीचे ना जरूर कोई बैठ के बात करत हे। चल के देख लेना चाहिए, आखिर हरे कोन तेला। यहाँ तो महूँ खड़े हूँ। हमू खड़े हन। अरे, ये तो वही लड़का हरे, जेला मैं घर में प्यार से चाय पिलाए रहे हूँ। वाह, मैं ह तो कुर्सी दे रहे हूँ। किरण, एकर जैसे लड़का तोला खोजे में नहीं मिले किरण, नहीं मिले। भगवान कसम मैं चैलेंज कर देथों, ते दूसरा खोज के तो बता। क्यों नहीं एला अपन प्रेम जाल में फंसा लेथों, अउ अपन जिंदगी संवार लेथों, लेकिन बोलों ते बोलों कैसे? अरे 1 किलो कुकरी के 2 किलो झोर, भगवान कसम टूरी, एक हाथ तो रोगहा बोल। मैं गेंव बाजार, उहाँ लाने पापड़, माँ कसम टूरी लगाने का झापड़। अरे हाँ, बाबूजी बताए रहिसे कि पंचायत में सचिव हे करके, एक बार आवाज लगा के देख लेथों। देख ले। सचिव जी। सचिव जी? अरे यार, ये जगह में तो मोला कोनो नजर नहीं आथे, पर ये तो मोला कोई लड़की के आवाज जैसे लगथे यार। अरे ओहा कोई लड़की के आवाज नो हे रे, ओहा परेतिन के आवाज हे। ओ, ये जगह में कोई भी नजर नहीं आथे, मोला समझ आ गे। ओ का हे ना, मैं शाम के टीवी देखत देखत सो गे रहेंव। लगथे ओ सरपंच और सचिव वाले नाटक अभी तक कान में गूंजत हे लगथे। अरे टीवी देखने से आँख खराब होता है, इनके जैसे लड़की लड़का देखने से मेरा दिमाग खराब होता है। तुम ये जगह रेंगो हो, तुमला हुदरो रे रोगही रोगहा हो। 4 दिन के चांदनी, फिर अंधियारी रात। पहली मोबाइल में तो रिचार्ज करा ले रे टूरी, फिर करबे मुलाकात। अरे यार, कितना प्यार से आवाज लगा हों, त का बोलथे, टीवी के आवाज कान में गूंजत हे करके। दोबारा आवाज लगा के देख लेथों। देख ले। सचिव जी। अरे, ते हरस? हाँ जी, मैं हरों। ओ, तो अतक देर ले बार बार आवाज लगात रहेस। शायद ओ ते हरस ना? हाँ जी, मैं हरों। ए ह नो हे रे, ए ह नो हे, ए दे डोकरी हरे। अरे यार, आखिर मोला बार बार कोन बुलाथे करके मैं एती ओती ला देखत रहे हों। खैर, कोई बात नहीं दोस्त। अच्छा, ये बता। हाँ जी। ते मोला बार बार बुलात काबर रहे? अरे हाँ, बुला तो डरेंव, लेकिन बोलों का? अरे जदर बदर बोल ना, सब चल जाही। अरे जैसने पाव वैसने बोल। वैसे सचिव जी। हाँ जी। आप मन के शुभ नाम का हे? ओ, तो मोर नाम जानना चाहत हो? हाँ जी, बताओ ना। वैसे तो मोर नाम रवि हे, रवि। अरे वाह! हाँ? कितना सुंदर नाम रखे एकर माँ बाबूजी मन हा, रवि। हाँ, हमर नाम हमला बहुत सुंदर लगथे। हाँ। अउ हर सुनने वाले भी बहुत सुंदर लगथे। हाँ रवि। अउ हमू ला अच्छा लगथे। मोला बेकार लगथे। इतना छोटे से नाम यार, रवि, ठिकाना नहीं परे। हट। अरे यार, लेकिन मोला तो लड़की के बारे में हर बात के जानकारी हे यार। एकर नाम का हे, ए काकर लड़की हे, कहाँ आथे, कहाँ जाथे, मोला सारी बात के बारे में जानकारी हे। पर लड़की सोचही, लड़का इतना अनाड़ी हे, मोर नाम भी नहीं पूछे समझही। अरे नहीं बाबा नहीं, मैं भी एकर नाम पूछ ही लेथों। पूछ ले, नी टूरी का समझही। ये दई, ये टूरा ल बने होही कहत रहेंव दई, निचट लेड़गा ढंग के तइसे लागथे कि। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।